हेलो भाई, सारा ने राम राम। और आज की वीडियो ने शुरुआत करां हां। बताइए भाई, कित कित बारिश हो रही, कित कित के के हो रहे हैं। और आज एक नई जंग छिड़ रही है, इसकी बिमला दलाल की और निक्की दहिया की। उस तो भाई उसने बिमला ने कही है मनहूस मनहूस, कई बात इसी इसी कही है भाई। देखो गलत है, मनहूस तो देखो के बेरा कुण हो जाए भाई। उन बेचारे के माँ बाबू मर गए भैया, कहानी बन गई इसकी गेल्या भाई, उनकी छोड़ा छाड़ी होगी, तलाक तलूक पर कोई बातचीत आएगी। आजकल देखो वो तो वही बात है, जिसकी गेल्या बने हो तो उसने बेरा होगा। और भैया बिमला तो उस केस में गई थी, ये भी इनकी आपस में होगी। जब तब और भी कई वे यूट्यूबर कहवै थी कि भाई हम भी चलेंगे, हम भी चलेंगे, किसी ने ना लेकर गई। और ये कल बिमला ने वो कही सै क भैया सासू ने भी पीट्या करती, आदमी ने भी पीट्या करती, या हर वो है उसकी कई, उसकी कति धज्जियां उड़ा के धर दी। या भी देखो भाई गलत बात है, किसे तो बोलना बेवकूफ़ी है। ना बने इनकी, ठीक है, दोनों ना अपना भाई ठीक सै, वा भी अपना चुप थी, या भी चुप रहे, के जरूरत है किसी की भाई कहने की। और ये फिर भी अपना वो रहेंगे, तलाक होगा तो भाई इनका होगा, मियाँ बीवियां का रोला है, सासू ननदां का रोला है भाई। यूं कहवै है कि भैया और किसी ते ब्याह करवाना चाहो थी, अक भाई वो छोरा जेल में चला गया, पार्कां में बैठा करती। भाई देखो, मारा करते का सामान समून फेंका था, यो तो सब ने बेरा है कि भाई का सामान समून भी फेंक दिया था, सब के हो गया था। और फिर वो घर तै काढ्या करता, तो एक बार तो पार्क में तो बैठो और के करो, वो अपने ही मारा करता, बीता के दे दे मारा करता। और इसका निक्की का भी मारा करता। और ये तो ठीक है, ये दूर दूर हो रहे कि या बात और चाली थी, बोले, फोन पर बात करे। भाई फोन पर बात करती होगी, अगली न्यू सोचती होगी कि मेरा घर दोबारा भी बस जा, हो जा भाई कुछ, भगवान इसी सुन लेवे कि भी उसके दिमाग में बदल जावे। और फिर ना तो निक्की दहिया कहवै कि भी मेरी सासू ननदां ने किसी ने श्याम ही नहीं ल्याई, क्यों ना ल्याई, ल्याणी थी। अरे भाई ये देखो कई वर्ड गलत यूज कर रखे हैं, गोबर पाथ दिया, गोबर पाथ दिया, गोबर। अरे गोबर, गोबर है तो भाई गोबर रही रहेगी। देखो के वो अपनी है, इतना गलत निक्की दहिया ने तो देखो नहीं बोल्या था। भाई निक्की दहिया ने आंटी आंटी करे हैं। और इनकी कुछ बात हुई होगी, बेरा ना पहले थी खूब वो बनी थी, जब कई यूट्यूबरां ने या कही थी कि भाई हम चालां, हम चालां, तो एक दो ने शायद के बेरा ले जावे थी भी, अब इतना जंग नहीं छिड़े इनका कोई सिया का भी। ये वा कहवै मेरे बिना तू 17 लाख पे इनका कोई फैसला होया होगा, और ते कहवै के भी 17,000 के 17 रुपये ले लिए। एक किसी की बेटे की जिंदगी बिरान होगी तो वो तो भाई 17 लाख भी देगा, सारे काम करेगा। और के बेरा अगले ने भाई, इब निक्की दहिया ने एक वीडियो बना के कह रखी थी कि भाई विजय ने ले जाके किसी पड़ोस के घर में जाके बैठ के बातचीत करके आए हैं। देखो, दोनों की निष्पक्ष बात कहनी चाहिए, उसकी भी उनकी है जो उनकी, इसकी है जो इसकी। पड़ोसियां के जाके बात करके आए तो भाई भी निक्की का तो यो ही बहम होगा कि भी चल या उनकी वजह तो बोले है। और या ही कहवै निक्की दहिया तक भैया उन तो फोन पर बात करे, मेरी सासू तो ननद तो सारे तो बातचीत करे। देखो, अगर इनका मैटर ये खुद आप वो सुलटा है तो सुलटन दो, सब तो बढ़िया बात है। इनका महिला आयोग में भी जा जो लिया। और भाई देखो, जिनके माँ बाप नहीं सै, बेचारी रोवे थी, भाई भी इसी तरह कहवे थी। अक भाई उसने देखो सब कह दिया, अगर माँ बाप के बिना किसी का वो नहीं, माँ बाप भी नहीं है तो चल भाई भी होता ना तो फिर भी थोड़ा बहुत कुछ स्टैंड इसका लेते। और काका ताऊ तो भाई कोई किसी का ना लेते, सब वो कर दे हैं। फिर या निक्की न्यू कहती बोली, काका मेरे तो पहले ही रूस रहा है काका। और पहले कदी इनकी 2-3 महीने हुए होंगे, पंचायत पंचोत हुई होगी उड़ा ब्याह ने इनके ना, तो जब वो मना कर रहे थे कि भाई तू मत जा, मत जा, या कह रही कि भाई मैं उसने उन बिना बताए मैं आ गई थी। भाई देखो, हर बेटी यही सोचा कि भाई मेरा घर बस जा, घर बस जा। और भाई देखो, हर बेटी की भी गलती नहीं होती और हर सासू ससुरे की भी गलती नहीं होती। देखो, थोड़ी बहुत तो दोनों ओड़ तै हुई होगी ना, तो दोनों ओड़ तै ये वो हो जाता, इतना मैटर इनका ना आवे। इब तो इनका सुलझण पर बात आवे, पर इनका सुलझणा तो केस देखो ये मुश्किल लग गए हैं। क्यों भाई, उनकी ओड़ तै भी घणी भी आवे है, फिर इसने सारी बात ये यूट्यूब पे रख के धर दी ना, तो के बेरा इनका उस तरिया होई तो के बेरा कुछ हो जावे, इनका सामान समून फेंक्या था। अरे वो उड़ा उस धोरै रवे है भाई, देखो कितन कितना आदमी अपना सहारा लेवे, या बात भी निक्की ठीक है कि अगर मैं अकेली रहूंगी तो दुनिया मन्ने न्यू कहेगी कि अभी अकेली रहे, उसका 70 इल्जाम लगा सके इंसान। और बाकी की तो उसके इल्जाम लगा सके हैं। अरे वा उस आंटी धोरै रहवै है, तो उसमें उसके रहण में के वो सै बेचारी। और एक दूसरे का बालक अपने घर पर रखना कोई हंसी खेल की बात नहीं होती है। बेटी है, बेटी की जात उस किस तरिया है, उसकी छोरी, उसकी छोरी वे सहेली सहेली हैं। तब पर देखो, उस तै भी कहती भाई, वा बुढ़िया नाश कर रही, या कर रही। हाँ, पर निकी बेटा, या भी गलत है भाई, किसे ने या बात मत कहो कि भाई वो अपनी बाण धोरै सो जा, वो अपनी माँ धोरै सो जा। देखो, या बात गलत तू भी कहवै है। अपना कुछ सोच समझ के बोलो कि भई या बात नहीं कहनी चाहिए। माँ बाण के धोरै सो जा तो बेटा कौन किसने ब्याह करे, कोई किसे का ब्याह नहीं हुआ। माँ बाणा तै होता हो तो एक बात तो क्यों किसे की बेटी ने ल्यावे और फिर क्यों वो करे? माँ बाण कर लेवे जो कुछ करना है, या बात गलत सै। पर बाकी की देखो, ये चोथ कहना, मनहूस कहना, मनहूस तो एक बात होता, बेचारी उस दिन होगी थी जिस दिन उनके माँ बाप मर गए थे। रही बात या मनहूस तो के और के बेरा भगवान ने कुछ अच्छा ही करे, उड़े या दुखी थी तो उड़े तो इसका पेंडा छुटका, और किते का ब्याह शादी हो जाएगा भैया, और किते अपना सुख तै घर बसा ले, बसा ले। कुछ नहीं बेरा पाटता किस्मत का, किसकी किस्मत कित पर लोट जा और कित के हो जा। भगवान ने कुछ करया होगा, अच्छे के लिए करया होगा। या तो कोई बात नहीं होती भैया। मनहूस, मनहूस होने ने तो एक बात तो के उनका सारा कुणबा भरया पूरा, मनहूस ने तो बता के कर दिया इसने। और माँ रही तो 2-3 साल पहले, 2-3 साल की शादी ने भी हो लिए, इसी तो कोई बात ना, जब मारा पीटी कर देवे इनकी। पर ये देखो भाई, बिमला कुछ बोल रहे हैं या कुछ बोल रहे हैं, इब इनकी बातां ने बेरा ना। पहले तो या इसने फोन फान करके निकी दैया ने बुलाई थी, इब इनकी करड़ा वो हो गया। लेकिन हाँ, यही बात अभी बोलना नहीं चाहिए, या बात गलत है। ना मनहूस भाई, ना गोबर, ना वो बूढ़ी तो कहनी चाहिए जिसके घर पर है। वो अपना देखो, अपना टाइम काट रही, समय नहीं बेरा पाटता किस में किसा हो जा। ठीक, वो भी विमला दलाल भी देखो, कई बात, कई वर्ड गलत बोल गई कि भाई पता नहीं किस मारे बोल गई, क्यों बोल गई, या भी नहीं, इनकी किस तरह के हुई है। पैसे का लेना देना है इनका है, पंचायती फैसला होगा इनका होगा। भाई न्यू कहो इनके घर तै नहीं आया कोई। देखो एक बात बता, नहीं आया भाई, वो निक्की का है भैया, घरां ना जाती, वो भी इसका काम है, क्यों नहीं जाती, के बात है? और अगली कित्ता रो भाई, अपना कुछ कर रही, अपना कोई के मकरो, किसी के उसमें इतना वो करना भी ठीक ना है। और ना तो एक दो यूट्यूबर और चली जाती तो शायद के बेरा आज या कहानी ना भी बनती। क्यों अकेले जाण में तो यही हो जा कि भई इसने वो तो रुक्के मार के कहो कि ये भैया तो विजय के साथ में जुड़ी ओड़ है, विजय के साथ में जुड़ी ओड़ है। अगर वे विजय के साथ में जुड़ी ओड़ है तो गलत है। देखो, जायज बात दोनों की कहनी चाहिए, उसकी भी कहनी चाहिए और उसकी भी कहनी चाहिए। ठीक है भाई, सारे ने राम राम। कोई इसी बात कही गई हो तो माफ़ करना। राम राम जी।